ले कर दियस ना बत्तीस भाई थूक के चाटने वाला काम। कुकुर ह गंगा चल दिही त पटरी ल चाटही कोन, अइसे वाला बात कर दियस भाई बत्तीस। मोला समझ नइ आइस भाई, माँ कसम जग बेइज्जती कर दिस। मर जाहूँ अइसे लागत, जात हँव फांसी लगाहूँ साले चरौटा के पेड़ में, त अइसने कहिथस तेरे भाई। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन। हाँ डोडो भाई, कइसे यार, सुक्खा सुक्खा मजा नइ आवत ए साल के ना। नया साल ह, कुछ तो यार जुगाड़ पानी करवा भाई, पइसा कौड़ी कुछ तो यार। नया साल मनाबो कइसे भाई, बता नहीं। ए साले बत्तीस भाई ह ना, हमेशा पइसा बर रोवत रहिथे भाई डोडो। कइसे भाई डौका, एल उधारी दे दे यार पइसा भाई। साले एक कनिक बर रोवत रहिथे, पइसा बर रोवत रहिथे। नया साल आवत रे, भीख मत मांगे कर रे भाई बत्तीस। जब भी देख लुहू टुपुर लार ह टपकत रहिथे, मुर्गा अउ दारू खाए बर ना, नाक ला धोए रहिथे, मुंह ल धोए रहिथे, तेल देख ले, नाक कोती सुरक सुरक के, सुरक सुरक के खाए बर ओकर टंगड़ी ल खींचे बर देख ले, कइसे भाई डोडो। अउ जइसे कहे के पार्टी मनाबो, पिकनिक मनाबो, नया साल में पइसा जोड़बो के कहात ह, त मोर जगह पइसा नइ हे भाई कि कहात, देखत हस का? डामर भाई, ओकर बात नो हे यार, ए साल ते मन ह पइसा दे दे, अगले बार पइसा मैं ह जुगाड़ कर दूंगा। त ओकर बर नान नान बात बर, पिद्दी पिद्दी बात बर, चिटिक चिटिक बात बर ते मन ह समझत नहीं यार, बोलत रहिथस डामर ते ह, ले बता है। भाई बत्तीस नहीं तो ये बता, मुर्गा दुकान वाले ह तोर ससुर ए नहीं, नहीं ते तोर दाई के दुल्हा ए, तेन ह फोकट में दे दिही मुर्गा ला, अउ नहीं ते दारू भट्ठी वाले ह, तेहा जाके दे ना मोर ददा, अइसे के देबे तन एक पौवा दारू ल दे दिही। साले अइसे बात में करथस ना ते समझ आबे नइ करय भाई बत्तीस, थूके थूक में बरा चुरोथस यार ते तो। ए डामर भाई, सुन तो तेहा मोर कुती ला, मैं ह पांचवी कक्षा में पढ़त रहेंव त तेहा मोर से ना 2500 रुपया ले रहे, ते बता ते पइसा ल कब देबे ते यार? अइसने छोटे छोटे बात में शर्मिंदा करथव ना, मोला अच्छा लगे नहीं। दोस्ती यारी में प्यार मोहब्बत होना चाहिए, त उल्टा सीधा बात करथे। डोडो भाई, मैं ह अइसे नहीं समझे रहेंव जइसे ते मन ह कहाथव ते यार, उल्टा सीधा बात करत रहिथव, जब भी करथव ते देखे गुए गु उछरत रहिथव। वाह रे वाह रे साले चोर बत्तीस भाई, बता साले मैं ह तोर कब 2500 रुपया लागत रहेंव बे, हैं? पांचवी पढ़त रहे तक आज साले तो चड्डी पहिने के तोर हैसियत नहीं रहिस हे, अब 2500 ते मोल दे डरबे बे, बता भाई, हैं? डोडो तिही गवाही हस भाई, साले वो 2500 रुपया लागत हस कि कहात हवय। अभी तइहा के बात ला बइहा लेगे तेला गोठियावत देखत हस भाई, नहीं दे सकंव के कहा ना बे पइसा ला, नहीं त पिकनिक नहीं मनावन, तोला फोकट फोकट में हमन ह तोला खवा देबो, दारू मुर्गा खाना हे ना बस। लेकिन अइसे सरासर इल्जाम मत लगाए कर भाई, ते मोला अच्छा लागबे नहीं करे भाई बत्तीस। वाह रे वाह रे साले डामर, नहीं तो खाए पिए में उल्टा कोतवाल ला डांटेच रे तेहा रे। रा रे भाई डामर, तोर देख लूं रे, नहीं देखे तेला ना, मोला तेहा उल्टा सीधा कहाथस, तोर देख लूं रे, समय पड़ही त रे भाई डामर, माँ कसम उल्टा सीधा कहिथस रे। सोच भाई लागत हस पइसा तेल दुहूं दुहूं का, तेल नहीं देवा तेल नहीं देवा का, काबर उल्टा सीधा गोठियावत हस? देख भाई डोडो, तेहा गवाही हस, तहूं मत मुकर जबे बात ले, उल्टा सीधा बात करथव ते मन ह। ले कर दियस ना बत्तीस भाई थूक के चाटने वाला काम, कुकुर ह गंगा चल दिही त पटरी ल चाटही कोन, अइसे वाला बात कर दियस भाई बत्तीस। मोला समझ नइ आइस भाई, माँ कसम जग बेइज्जती कर दियस यार तेहा। अरे दासरा रे, 2500 रुपया लागत हस के दियस तेहा रे भाई, अतना बड़ इल्जाम, मैं ह ठाढ़े का कथे ना, मर जाहूं अइसे लागत, जात हंव फांसी लगाहूं साले चरौटा के पेड़ में, त अइसने कहिथस तेरे भाई। वाह रे वाह रे डामर भाई, साले नहीं तो लागत हस 2500 रुपया तेल देख ले, आई ठाड़ बेइज्जती करत हस के कहात हस, मोर पोजीशन ला ते कइसे गिरावत हस रे साले, साले से हाग लेथस अउ हाग के का के पन्ना म पोछत रे ते दिन ला भुला गियस भाई डामर, हैं? उल्टा सीधा बात करथस, पतरी ल चाटे ल जाही गंगा कुकुर हा के कहात हस, हैं? कतना बड़ बात करत हस तेहा भाई, पिकनिक बनाबो कहाथन नया साल में, तेकर सीधा सोच भाई बात करतिस। देख भाई डौका, देख भाई डोडो, ते मन ह गवाही ह, उल्टा सीधा बात करत ह। मैं नहीं जानव, मैं जात हंव, अम्मा ल बताहूं। बस, बस, ते मन ह देखा दिया भाई, ते मन ह कहाँ तक के दोस्ती ह। राम राम जपना, पराया माल अपना के कहात ह। डामर भाई, डोडो भाई, मैं जान डरेंव। कइसे भाई डौका, ते ह कइसे हस? बता, एकर मन कुती हस कि मोर कुती हस भाई, हैं? उल्टा सीधा बात करत हवय, देख ले, पिकनिक मनाबो सोच भाई कि कहात हंव, त मोर जगह ए दरी पइसा नइ हे, त पइसा ल दे दुहूं, ते मन ह कहात हंव, त देखत हव, नइ हे मोर जगह कहात हे, हैं, दू कट्टा धान ला बेच देबे कहात हवय। जात हंव मैं अम्मा ल बताहूं, डामर ह मोला कहात रहिसे, दू कट्टा धान ला बेच के पिकनिक मनाबो, पइसा लाबे जाके कहात रहिसे। जा साले डामर, तोरे नाम लुहूं, अउ डोडो तोरो नाम लुहूं साले, मैं जात हंव। अबे साले हो, ते मन ह डामर अउ बत्तीस, झगड़ा मत होवा रे भाई। नया साल आवत हवय, दुख तकलीफ ला दूर करके हाथ मिलाते, दोस्ती करते, त साले मन ह लड़ाई झगड़ा में उमड़ गे। देखत हस भाई डौका, ते ह कुछ बोलबे नहीं करत हस, काय बात हे? ठंडा बहुत बढ़ गे तक यार। तने साले मन ला समझान दे यार। हाँ ना डोडो भाई, ते कहिबे अउ मैं नहीं करहूँ गा, ऐसे हो ही नहीं सका भाई डोडो। तेहा मत रो भाई बत्तीस, तेहा काबर रोथस भाई? नया साल आवत यार, तेकर बर पिकनिक मनाबो कहि कहाथन भाई। तेहा उल्टा सीधा रे सोचथस यार, काबर? नान नान मितवा अन हमन, हितवा अन तोर बर, तेकर बावजूद भाई। डामर भाई, ते चुपचाप रह यार, मैं हा ये बस भुर्री जलावत हूँ ना। हाय, ये दे जल गे भाई डोडो, मस्त भुर्री तापथन, अउ बातचीत ला आगे बढ़ाथन। ए मन ह त अलकरहा झगड़ा होवत भाई, नया साल बर देखत हस। मत रो भाई बत्तीस तेहा यार, ले ना कोई बात नहीं यार, मोर जगह होय पैसा, ये दरी मैं ह दे देथंव, तेहा अगले दरी दे देबे गा। कभी भी पार्टी करबो ना दारू मुर्गा बर, त ते दे देबे यार, ते रही त दोस्त यार होथन यार, काबर ते उल्टा सीधा सोचथस? रोवा नहीं तो काय करम भाई डौका, ले न बता ना, हैं? कैसे बात करथे? देखा त, एके थारी में खाए हन, एके सन सुते बढ़े हन, हैं? एके सन हमन ह सब बर बाई खोजे बर जात रहेन, हैं? टूरी खोजे बर जात रहेन। आज बर एक झटका मोल पराया कर दिस ए भाई डोडो डामर, हैं? मैं अत्तेक आवारा हो गया, आवारा कुत्ता बरोबर गली गली के किंजरे ल धर ले, ऐसे टाइप से कहे ल धर लिस भाई। मोला अच्छा नहीं लगिस एकरे सेती। अरे भाई डौका, तेहा न्याय के बात सही के हवच, एकर बात मैं ह मानथंव, समझथंव भाई, ते बहुत अच्छा दोस्त है, लेकिन ये मोर दिल ला तोड़ दिस भाई। देख बता, अगले दारी मोर जगह ज्यादा पैसा होही त देहूं कि नहीं देहूं बता, पिकनिक मनाए बर? अउ ये दारी नया साल आवत त ए मन ह दे दिस, काय हो जातिस ले बता, आय? ओतने बर मोल उल्टा सीधा कहाथे, अउ पैसा लागत ते नहीं लागत हूं कि कहाथे। ये सरासर नाइंसाफी है भाई डोडो, भाई बत्तीस। देखत हस, अपन दरी कैसे मुंह लुकावत हे, हैं? अपन दरी स्वयं के जब बारी आइस हवय, त मुंह लुकाय ल धरत हे डामर भाई ह। अरे भाई, मैं जानत हूँ यार, कोनो कोती ल पैसा जुगाड़ करके लाहूँ, जाने भाई डामर, जाने भाई डोडो, लेकिन ये बत्तीस ऐसे धोखाधड़ी नहीं करय। ते मन ह मोर सच्चा मितवा अव गा, जान रहे होंगे। आज भले रोवत हूँ, लेकिन कल के बाद कुछ होही ना, त बत्तीस ला भुला जाहू ते मन ह, जान डरे। कभी छोटी छोटी बात बर नहीं लड़े बत्तीस, ऐसना जान रे। जब भी देख मोर बेइज्जती करत रहिथा डोडो भाई ते ह यार। ये साले मन ला ना कतनो समझा ले भाई डौका जाने। अब देख ना एकर मुंह कैसे उतरे हे डामर के। अरे साले डामर नहीं तो कुछ तो हंस मुस रे, कम से कम रे हंस गोठिया रे। साले हंसते हंसते जिंदगी ह कट जाथे रे भाई, हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी ए सफर है सुहाना। नहीं जानस का भाई? तहूँ ह यार भाई। ओ, नहीं जानस का भाई डामर? कैसे भाई बत्तीस? ते मन ह नान नान पिद्दी पिद्दी बात बर रोवत रहिथव, हंसत रहिथव यार। इही ल तो गहरी मित्र दिल के करीब ए बोलथे यार भाई डामर, भाई बत्तीस जाने यार। ना संगवारी में गिलवा शिकवा नहीं होही त काकर सन होही रे, बता? ते मन ह नान नान चीज बर रोवत रहिथव, अलकरहा कैसे लइका यार, माँ कसम। अरे यार, मोरे दोस्त हे, देखत हस भाई डौका। बात ओकर नो हे भाई डोडो, ते ह ना कहिथस ते सही बात कहिथस यार। ए बत्तीस भाई भी ना, देख ना अभी कैसे प्रेम के भाषा बोलिस, अई पैसा जो भी मिलही तेल दूहूं के बाद में कहिके, अइसने कह देतिस तेकर काय बिगड़ जातिस गा, अई एकर काय धन दौलत ला हमन ह चुरायन। भाई बत्तीस ते उल्टा समझ जाथस यार, माँ कसम ते ह ना अइसना मत ये कर यार, दोस्ती यारी में अगर तोरे ज्यादा खर्चा हो जाही त काय हो जाही यार, लेकिन भाई धूमधाम से पिकनिक मनाबो, नया साल आवत यार, मस्त एंजॉय करबो। कैसे भाई डोडो, नया डौका, जाने भाई बत्तीस, ये छोटे छोटे बात ना संगी मितवा हितवा में होवत रहिथे यार, ते मन समझबे नहीं करा। अउ तहूँ मन ला बतावत हँव संगवारी हो, संगवारी मन के बात ला ना दिल से मत लगाए करा। ये ऐसे बात होना भाई, दिलदार मर्दों वाली छाती वाला बात होना चाहिए, डौका मेछा ऐंठ के। कैसे भाई बत्तीस जाने, ऐसे होना चाहिए यार। ते मन यार उल्टा सीधा बात करता, मजा आवा नहीं यार। नया साल होथे ना, आवत हे, मस्त एंजॉय करबो यार। 500-500 रुपया मिलाथन साले ला, ना कोनो ल हेडेक होय, ना कोनो ल ज्यादा हो लगाए। कैसे भाई बत्तीस? ठीक है, ते तोर पास पैसा नहीं है, ते हमन दे देथन गा, नेक्स्ट टाइम ते देबे, लेकिन याद रखे रहिबे भाई, ए दइसने किथस ना, पैसा उसा लागत कहिके तब मजा नहीं आवा यार। क्या बात बोलेस भाई डोडो, एक नंबर बात बोलेस भाई, ते दिल के राज ला खोल देथस, माँ कसम, गुर्दा गुर्दा ल तीर मारे बरोबर छेद देथस भाई ते हा यार। कैसे भाई डामर, सही बोलिस कि नहीं बोलिस ये डोडो भाई हा, हैं? कैसे भाई बत्तीस, सही बात है ना? त संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। नए नए संगवारी मन वीडियो ल देखत ह, चैनल ला सब्सक्राइब कर दू। नया साल आवत हे, मस्त धूमधाम से एंजॉय करहू संगवारी हो।